त जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, ए हर तुहर मामी, ए तुहर मन के भाई बहिनी, है ना संगवारी हो। त दीपावली के संगवारी हो, सब्बे झन ला गाड़ा गाड़ा बधाई, अउ माँ लक्ष्मी ह तुहर ऊपर कृपा सदा बनाए रखे संगवारी हो। त एक पइत तहु मन कहा। दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं। बोल लक्ष्मी मैया की जय। त संगवारी हो के जइसे कि आप मन जानथा कि दीपावली के दिन लक्ष्मी माता मतलब गौ माता ला खाना खिलाए जाथे, है ना। त हमर इहाँ तो नइ हे गाय, त बरदी आवत रहिस ना, उही मेरा रखे हन थाली ला, बड़ा हे, जिमी कांदा हे अउ चावल हे, त फिर ओखर जूठन ला प्रसाद के रूप म रख लेबो। चल, का ही ही ही। चल। त एदे संगवारी हो, एला प्रसाद के रूप म रखबो। त एदे संगवारी हो, ए मेर ला मैं ह अभी पोछा लगा लिए हव, अउ ए मेर लक्ष्मी माता के पूजा करबो, तेखर लिए। त फिर ए मेर ला पोछा लगा लिए, सूख जाही, त ए मेर चौक पूर दूहूँ, चौक पूरे के बाद फिर पूजा के तैयारी करहूँ, त मैं आप मन ला देखाहूँ कि मैं कइसे कइसे पूजा के तैयारी करथव अउ का का करथव तेला। त मैं ह एमे ला पोछा लगा ले रहें पहिली, अउ पोछा लगाए के बाद एदे चौक पूर लिए हव, अउ ए पिढ़वा ला मैं धो के ले आए हव, अउ धो के लाए के बाद पोछ लिए हव, अउ पोछे के बाद एदे रख दिए हव। संगवारी हो, अभी जाथन हमन बाड़ी म आमा पत्ता टोरे बर, तोरन बर अउ कलश म रखे बर। त एदे आगे हन बारी म, टोरबो अब आमा के पत्ता। आमा के पत्ता परे हे। हाँ संगवारी हो। परे हे, अब भाभी ह टोरही त फिर कलश म लगाही। अब श्वेता शूटिंग करही, अब मैं टोरहूँ। ले श्वेता धर। बहुत टोरा। एक लंबा लंबा। नहीं, वो भाभी वीडियो बनवात हे। ये दे हमर सनी भी अब फूल बनात हे। त ये दे मोर रंगोली बन गे, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहा। त ये दे संगवारी हो, मैं ह मुँह कान धो लिए हव, गोड़ हाथ धो लिए हव, फ्रेश हो गे मैं ह। अब जात हव मंदिर म, बजरंग मंदिर अउ शनिदेव मंदिर म दिया जलाए बर, मतलब दीपदान करे बर जात हन संगवारी हो। पहिली जमाना म घरो घर दिया अमराए ल जाए, लेकिन अब के जमाना म कोई नी जावय, काबर त हमन ह जात हन मंदिर, अउ मंदिर म दीपदान करके आबो संगवारी हो। ठीक हे, त चला मोर साथ। त मैं पहुंच गे हंव बजरंग बली के मंदिर। मंदिर पहुंचे के बाद दिया ल जलाए हंव, दिया जलाए के बाद मंदिर म रख दिए हंव अउ बजरंग बली के प्रणाम करके अच्छा से ध्यान व्यान कर लेबो, है ना। मनोकामना जेन भी हे ओला मांग लेबो संगवारी हो। ओखर बाद मैं आ गे हंव शनिदेव के मंदिर म, अउ शनिदेव के मंदिर म आए के बाद इहों दीप प्रज्वलित करके उहों मंदिर म रख देबो संगवारी हो। अउ अच्छे से ज्ञान ध्यान करके शनिदेव के प्रणाम करके बिनती कर लेबो संगवारी हो। त एदे संगवारी हो, मैं आ गेंव, अब दिया मन ला जला के रखबो, है ना। त एदे हमर मामी सास आहे दिया पहुंचाए ला मंदिर म, दीपदान करत हे। ए दे नैना, नैना के मम्मी हवय, मामी ह, है ना नैना? ए दे संगवारी हो, महू हो गे हे तैयार, धोती बंगाली पहिर के, है ना। ए दे बाबू मन ह ग्वालिन के म तेल डालत हे, तेल डाल दे रहे अब एला जलही बाती मन ला, है ना। अब तुहर मामी ह गे हे ओती अंगना कोती दिया उया जलाए बर। ठीक संगवारी हो, ओकर बाद दिया उया जला लेबो, ओकर बाद फिर पूजा करबो, है ना। तो ए दे तुहर मामी लेगत हे दिया मन ला, अब ऊपर लेके जाही। अउ सुहाना। दीदी, देखबे हमर फोटो ला भेजे हे फूफा ह तोर मोबाइल मा। दीदी के भेजिस फोटो हम खिंचाए हन। त ए दे संगवारी हो, माता बर ओखर प्रिय फूल कमल फूल, है ना संगवारी हो। तो संगवारी हो, मैं नानू पूजा में बैठ गे हन, अउ अपन ऊपर जल छिड़क के शुद्ध कर लेबो अपन आप ला, तन मन ला, है ना संगवारी हो। अब जेन पूजा के विधि विधान हे, तेने दे आरंभ करबो। अउ श्वेता मन ह हमर गठ जोड़िन हे, अब हमन ह एदे संगवारी हो पूजा के तैयारी ला करत हन, है ना। एदे लक्ष्मी माता हे, ग्वालिन दाई भी हे, है ना, दिया हे, पुष्प मन भी हवय, फूल हे, मंदार फूल अउ कमल फूल। अउ एती बर प्रसाद हे संगवारी हो, भोग लगाए बर माता के। अब हमन ह दिया ल जला लेबो कलश के, अउ कलश के दिया ल जलाए के बाद संगवारी हो, नानू ह ग्वालिन दाई के जतका भी दिया बने हे ना, ओका जलाही दिया मन ला। त एदे संगवारी हो, नानू ह अपन तैयारी में लग गे हे, ग्वालिन दाई माँ के दिया ला जलावत हे, प्रज्वलित करत हे। त अब हो गे हे संगवारी हो, दीप मन प्रज्वलित ग्वालिन माता के। त अब हमन देबो, हूम देबो, है ना, घी के, घी गुड़ सब मिले हे ओमा। त हमन ह एदे मैं नानू मिल के हूम दे लिएन। अउ हूम दे के बाद संगवारी हो, अब हमन ह टीका लगाबो पहिली गौरी गणेश म, अउ ओखर बाद चावल, पीला चावल छिड़क दिए हन, अउ प्रणाम कर लेबो। ओखर बाद फेर संगवारी हो, हमन ह ग्वालिन दाई के म टीका लगा लेबो, अउ ओखर बाद फिर वो गणेश भगवान जेन कार म बिठाए बर ले हन, ओखरो म लगा दिहन। अब लक्ष्मी माता म, है ना संगवारी हो, कलशो म लगा डले हन दिया। ओमा नानू ह स्वास्तिक बनाए ल कहत रहिसे, त मोला नहीं आए, त टीका अउ पीला चावल ये कर दिहन। त फिर नानू ह खुद अपन हाथ से स्वास्तिक बनाइस हे संगवारी हो। त स्वास्तिक नानू ह बनाए डरे संगवारी हो, अउ पड़ोसी की मामी ह तक आ गे हे देखे बर, है ना। ये दे नैना, उहू ह देखत हे, अउ मैं ह निकाल लिए हव माला ला, माता ला पहिराए बर, है ना संगवारी हो। उहू म जल वल छिड़क लेबो, ओखर बाद माता के म प्रतिमा म चढ़ा देबो संगवारी हो हार ला, है ना, प्रणाम कर लेबो। अउ जेन कमल के फूल हे तेन ह डोहड़ू रहिस हे संगवारी हो, ओला हमन ह एदे दोनों हाथ म करके चकरी चलाए कस करे हन, तो बढ़िया से खिल गिस हे, है ना। अब ओला माता के चरण म अर्पित कर देबो, है ना। अउ जितना फूल हे सबला चढ़ा दिए हन संगवारी हो, कमल के फूल ला, अउ प्रणाम कर लिए हन। त फूल ला चढ़ा डरेन संगवारी हो, अब कलश म भी फूल चढ़ा लेबो, अउ ग्वालिन माता हे ओखरो म, है ना। तब सबके प्रणाम कर लिए हन एक बार फिर। त हमन कर लिए हन संगवारी हो भोग के तैयारी, है ना, अउ भोग ला चढ़ा देबो ओही मेरा, माता म छुआ के ओही मेरा रख देबो प्रसाद ला, अउ प्रणाम कर लेबो संगवारी हो। ओखर बाद श्रीफल ला, नारियल ला छुआ के कलश उलश म, माता वाता के फोटो म भी, है ना, अउ ओखर बाद ओला जल अर्पित करबो। ओखर बाद फेर जेन सिलौटी के हे ना, ओही म फोड़ देबो संगवारी हो, जय बोला के। त संगवारी हो, नारियल ह एके बार म टूट गिसे। ओखर बाद फेर हमन ह नारियल ल चढ़ा लेबो, हूम दिए हन तेन म। अउ जेतका भी हे, ग्वालिन दाई हे, कलश म हे, अउ माता मेरा, लक्ष्मी माता के फोटो उहू म चढ़ा देबो संगवारी हो। अब ओखर बाद बइठ गे हे अम्मा बाबू मन ह पूजा करे बर, है ना। उहू मन ह जल वल फेर लिए हे, अउ हूम दे के बाद उहू मन ह टीका लगावत हे। तीनों भगवान के म लगा लिही, है ना, गौरी गौरा म भी, अउ गणेश भगवान के छोटे से मूर्ति हे तेन म, कलश म, सब म संगवारी हो, है ना। त जेन अउ कमल के फूल बचे रहिस संगवारी हो, तेला अम्मा बाबू मिल के चढ़ा दिन हे, है ना। पूरा जतका भी रहिस अपन पास कमल के फूल, वो सब ला चढ़ा दिए हे। अउ हूम दे बर बाबू मन ह पानी फेर लिए हे, अउ ये दे उहू मन ह हूम देवत हे, घी गुड़ के उमन ह हूम देइन हे संगवारी हो, है ना। फेर एक बार जल फेर लिही अउ प्रणाम कर लिही, अउ अगरबत्ती जला के पूजा कर लिही संगवारी हो। बोल लक्ष्मी मैया की जय। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी। निस दिन सेवत तुमको, निस दिन सेवत हर विघ्न विघाता। ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी, तुम ही बीजा। सूर्य चंद्रमा विधाता, सूर्य चंद्रमा विधाता, नारद ऋषि गाता, ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजनी, सुख संपत्ति कोई तुमको ध्याता, रिद्धि सिद्धि पाता। ओम जय लक्ष्मी माँ शुभ दाता, कर्म प्रभाव प्रकाशनी, कर्म प्रभाव प्रकाशा। ओम जय लक्ष्मी माता। जिस घर में तुम रहती, सब सद्गुण आता, सब संभव हो जाता, सब नहीं घबराता। ओम जय लक्ष्मी माता। वैभव, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ओम जय लक्ष्मी। पित हो जाता, मैया क्षीर दो पित हो जाता। दिन देव हर विष्णु विधाता। लक्ष्मी मैया की जय। त पूजा करे के बाद संगवारी हो, हमन आ गे हन मंदिर म भोलेनाथ के। भोलेनाथ के भी पूजा कर लेबो, अउ माँ जगदम्बा के, है ना। ओ मेर ले आरती करे के बाद हमन ह एमेर आके पूजा करबो संगवारी हो, माँ पार्वती अउ पिता महादेवा के, है ना। अब तुहर मामी ह लगा लिही टीका पार्वती माता के म अउ भोलेनाथ के म, अउ पीला चावल भी छिड़क दिही, है ना संगवारी हो। अउ पीला चावल छिड़के के बाद जेन अगरबत्ती हे संगवारी हो, तेने ला उही मेरा खोंच दिही अगरबत्ती ला, मतलब रख दिही उही करा, है ना। अब ओखर बाद संगवारी हो, हमन आ गे हन कार मेरा, उहू ह लक्ष्मी के वास करथे उहू म, है ना संगवारी हो। त अपन गाड़ी के पूजा कर लेबो। अउ तुहर मामी ह स्वास्तिक बनात हे ओ मेरा, मोला तो कहिस हवय, लेकिन मोर से बिगड़ जाही कहिके मैं ह नइ ये करे हंव, तो तुहर मामी ह बनावत हे संगवारी हो। कइसे बनही, कमेंट करके बताहा तुमन ह, है ना। ए दे उहू म पीला चावल अउ पुष्प छिड़क दिए हन संगवारी हो, है ना। अउ प्रणाम कर लेबो। अउ संगवारी हो, जेन अंदर बर गणेश भगवान लाए रहिस हे नानू ह, त ओहू जगह पूजा पाठ कर लेबो, है ना। त वो जेन पुतरी हे, ओला निकालबो पुतरी ल ओ जगह ले, अउ ओला हटाए के बाद फेर गणेश भगवान ला ओमेर स्थापित कर देबो संगवारी हो, है ना। ए दे, बढ़िया लगिस ना वो जगह, वो पुतरी हे रहिस त ठीक नहीं लगत रहिस होही आप मन ला, लेकिन अब गणेश भगवान आ गे हे ओखर जगह, है ना। त नानू ह ओखरो पूजा कर लिही गणेश भगवान के, अउ टीका उका लगाए के बाद पीला चावल छिड़क के आशीर्वाद ले लिही। तब आ गे हन बाइक मेरा, ओखरो पूजा पाठ करे के बाद ए मेरा आ गे हन संगवारी हो घर के दुआरी म। अउ एहू मेरा तुहर मामी ह लिखत हे शुभ लाभ, है ना। शुभ लाभ लिखना अच्छा होथे संगवारी हो, एला लिखे से बहुत ही शुभ माने जाथे संगवारी हो, शुभ लाभ ला लिखे से, है ना। अब ओखर बाद संगवारी हो, हमन आ गे हन बाहर गेट मेरा, अउ उहू मेरा तुहर मामी ह लिखत हे शुभ लाभ, है ना। अउ ये दे पूरा केरा पत्ता मेरा, केरा पत्ता हे, आमा पत्ता हे, सब ला गेट म लगाए हन संगवारी हो। अउ ये दे लाभो ह लिखा गे, मतलब शुभ लाभ। अउ ये दे जेनो मेर रहिस तेनो मेर टीका लगाइस तुहर मामी ह। अब आ गे हन हमन संगवारी हो अलमारी मेरा, त अलमारियों के पूजा कर लेबो, है ना संगवारी हो। अउ एहू मेरा टीका उका लगा के तुहर मामी ह ए दे पीला चावल भी लगा दिस। अउ स्टिकर ले रहे ने मेरा, ए दे, है ना संगवारी हो, स्टिकर म लिखाए हे शुभ लाभ, उहुच म लिखाए हे। एला दीदी ह लेके लाए रहिस हे, त ए दे अलमारी म एक एक बार लगावत हे, एक एक दरवाजा म एक एक ठी शुभ लाभ, है ना संगवारी हो। बहुत अच्छा हे, अच्छा दिखथे स्टिकर भी ह। अब ओखर बाद संगवारी हो अपन रूम के अलमारी म आ जाबो, ओखरो पूजा उजा कर लेबो संगवारी हो। अउ टीका लगा लिही तुहर मामी ह, टीका लगाए के बाद ए दे पीला चावल छिड़क दिस। अउ देला संगवारी हो बताहा फोटो लगाए बर हमन ह, ओला जित्तू ह लाए रहिस हे, वो फोटो ला फिर टांगे हन संगवारी हो सगाई वाला। अउ ये देहू पार लक्ष्मी माता के चरण पादुका हे संगवारी हो, स्टिकरे के रूप म ओहू ला एदे लगा दिए हन, है ना संगवारी। तो ओखर बाद हमन आ गे हन अम्मा बाबू मन मेरा, उहुच मन तो हमर भगवाने हे ना, इखरे वजह से तो हमन ह पूरा संसार ला देखत हन संगवारी हो। तो हमर सबले पहिली भगवान तो माँ बाप हरे, तो इखरो हमन ह पूजा कर लेबो संगवारी हो, है ना। काशी बनारस जेतका भी चार धाम हे हमर, तो सब धाम इही मन हरे। त एदे पूजा करे के बाद प्रणाम कर लेबो, आशीर्वाद ले लेबो अपन माता पिता के। अउ अब महू ह ले लेथव संगवारी हो आशीर्वाद, है ना, काबर कि इखर आशीर्वाद से हर जंग ला जीत जबो संगवारी हो हमन ह। त संगवारी हो, अम्मा बाबू के पूजा करे के बाद नानू ह मोरो पूजा करत रहिस हे, है ना, काबर कि घर के लक्ष्मी ए नानू ए ह। अब ओखर बाद हमन ह फोटो खिंचवाए बर तैयार हो गे रहेन, त इसने शूटिंग करत रहिस हे सनी ह। ओखर बाद भी फोटो भी खींचिस। त संगवारी हो, अब मैं प्रसाद बर नारियल ल पूरा निकाल लूहूँ, अउ नारियल ल निकाले के बाद अच्छे से ओला काट के प्रसाद फिर वितरण करबो संगवारी हो, है ना। प्रसाद वितरण करबो, जेतका लइका मन हे अउ पड़ोसी मन हे, तेनो मन ला। त ये देखत ह तुहर मामी के उदबिदाई काम ला। जल्दी कैसे नहीं पकड़ा? जलही ना। कहाँ चल दिस हे रे? बमला साला फोड़ रहे रखे हैं। हाँ, फूट जा। हाँ, जल जा, जल जा। तो संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। विजय कुमार के ओखर बहन के जन्मदिन हे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। महाकाल ओला हमेशा खुश रखे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।